दूसरा ताल के श्रोतागण समाज फिर से एक बार हमारा गीत संगीत गावे के बजावे के दिखावे का मौका मिलल बा। एहू ताल में कोनो गलती त्रुटि हो जाए अपन बालक जान के क्षमा करब सबे। त दुगोला एकरे के कहल जाता आज के डेट में। अगला कलाकार अपन गावत बजावत कुछ अगला कलाकार के बोलो अच्छा है ना बोलो मत बोलो। लेकिन जोन बेहुदवा होय सा जोन छछड़ावा होय सा हां उठिए चिन्हा जाइए उखाड़ा होके जरूर कहिए सा कि तू का गौला का बजौला का नचला। अच्छा रहुआ सबे पंच परमेश्वर है विचार करब तनी से हमरा छोटी छोटी बतिया पर हम जब गौनी हम बजौनी है तो एको हाली कर नामो धरे गइनी है ना कि तू के हव कहां से आइल बड़ो का गइबो का बजइबो से हमरा मायने मतलब ना रहल ना कहे से कि निर्णायक मंडल या लोग बैठल बड़ हम कहीं ना कहीं ये बात के जरूर अच्छा तरह से जाना तानी कि वक्ता से बेसी ज्यादा ज्ञानी श्रोता सुनोइया लोग होला तो हम का गावत तानी तू का गावत रही हम निर्णय नहीं कर सकब चाहे तू निर्णय नहीं कर सकब। हम अच्छा गावत तानी कि खराब गावत तानी ई निर्णय श्रोता लोग करे चाहे तू बढ़िया गावत रह खराब गावत रह ई निर्णय श्रोता लोग करे। तू अपने से लागत रह कहे कि प्रदुमन जी हम होइसे गावतानी हम होइसे गावतानी कि तू के न नचल ह प्रदुमन जी यो ना नचल जाला है न नचल जाला ए भाई तो तारा त अपन कला दिखावे के चाहिए। लोग खुद अपने में गुना भाग कलित कि ना प्रदुमन अच्छा गावतारे नचतारे कि रोशन जी अच्छा गावतारे नचतारे मननी कि तू हमरा के बोलल कौना बात पर बोलल ह हम नचनी है तौना खातिर न बोलल अजी तू ठीका लेता रह कि प्रदुमन परदेसी जी हे नचता रे होंग नचता रे कि प्रदुमन भाई हे ना नचल जाला हे नाच ये हमरा नाच के ठीका लेता तो खाली ठीका नचवे के काहे लेता रह काहे आवा गड़ीवा मारवे के ठीका ले और रहे दीप पाड़ा के बच्चा बा ठीका खाली नचवे के लेबो मान के चलो चला हर नचनिया इंद्र के पड़िए ही तो ओकर काम बा नाचे वाला जीवन भर नाची नाची ना तू ओकरा से बियाह क लेबो आ ना हम ओकरा साथे सुहाग रात मना लेबो। ओकर जोन काम बा उ करी त हर जोन काम बा तू ही करबो कहता हम नचनिया पकाता कतड़ भगवान आंख देले बड़े त कहीं खातिर नु काहे ना आदमी ताकी जी ताके तो कुछ क लेबो का तू क लेबो। अच्छा हम कुछ गौनी है तारा के ना बोलनी है तो तू हमरा के बोल ह तो हम तारा के कुछ कहनी है नानू कहनी है ना अब बोला करी बोला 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 ए भाई ए करी आके करी करवाइबो करी तू ना करबे तो अपना रंडी से करवा दो खोजवा कलर खोजवा कहला एहू से बहुत खराब शब्द हमारा अजवन ई सब के उच्चारण कइले बाड़े। हम छठी मैया के कोइनी है चैता हम नचनी है खुशी के दिन बा काहे ना नाचम भाई काहे ना हम कला देखावे खातिर आइल बानी त कला हम काहे ना देखाए रउरा लोग बताई कला देखावल उचित बा कि ना। हम श्रोता लोग से पूछल चाहते नहीं हम जाना खातिर आइल बानी दिखाई कि ना तो तू हमरा के रोके वाला के होता रहो लबर लबर छोड़ा दे तो देखा जाना तब ही ऐसा कोई जिला नहीं जो प्रदुमन परदेसी से हिला नहीं। इलाका किसी का भी हो धमाका प्रदुमन परदेसी का ही होता है। सुनवे दोस्तों मत छेड़ मुझे से कबीलों को लड़ना मुश्किल हो जाएगा वरना लिखेंगे ऐसा इतिहास की तरह पढ़ना भी मुश्किल हो जाएगा। तू गवाइया बुझाता हो तू कुछ ना हो तू वकील हो तो हम जज हई तू पीता हो तो हम गज हई फैसला के निर्भर हमरा ऊपर पड़ता मन करी तो तारा के जेल दे मन करी तो तारा के बेल दे ढेर बोल तो धके हुए नंबर बेल दे ब्यासी हमरा सोझा लबर नीमन लोग के हालत खराब हो जाला खाली चेहरा देख के ना तू बोले के पहले सोचला कि का बोलत नहीं ना हम तो गलती कहनी हम मान के चले एगो थोड़ा देर खातिर मान ली माने के बा कि हम नचनिया के धके नाच देनी कई गलती हो गई नचनिया के धके छीटा बजल ई कहां तक सही भाई है पाजा में धके छीटा काहे बजल हम
तू गलती ना कइलो हां कहत रे सका कि छठी माई के नाम में हेंगा हेंगा करत रह हां कि का तो सूरज भगवान की कृपा होई तो पीछे से सूरज बिग देबो हां अच्छा रउआ लोग बताई पीछे से सूरज भगवान कोई के उग सकले ना माथा खराब भगवान पीछे से उगी कोई के उगी है हां तई कैसे बोल कैसे जावना मुहावा से बोला हो वही मुहावा में कीड़ा काहे नहीं पड़ जात रे जय हो कीड़ा काहे नहीं पड़ आज जात गोर जय हो राम ना मैया गोर लागे के दिन ह तू सूरज भगवान के हेजा से उगावत रह आओ जा ताला लाज ना लगल है बतिया कहे में ए तू हूं में हंसी एक बात कहल आओ तू हूं एक बात कहल आओ कि परदुमन भाई जवन डारवा मारत तारो हां सूरज भगवान के कत कृपा होई त ई खत्म हो जाई अच्छा हमरे खत्म हो जाई आ तहार बजे ये संगीत गाता धरा त पहिली काला ए का कइलू चल अपन गोरी अरे चिढ़ाती होलू अपियावा के खाती अरे लुटाती होलू तई का कइलू हेलो तनी सा साउंड हम बढ़ा दो भैया हल्का यहां का कइलू एको कोवा नहीं हर में ढीला एको कोवा नहीं हर में ढीला एको कोवा नहीं हर में ढीला लेके आ है पियावा के खाती लुटा दी हल कौन पियावा कौन बोलबा कौन भातारा हम हे सब भातारा के थोड़े बात कहत नहीं ना धरती पर जे बा सब कोई सोचेला कि हम अपना मेहरारू के भातारे हैं हां लेकिन ना ई कुलिया भी नकली भातार हलो भर पेट भात खाएला भातार हलो हां रास्ता धके जात ट्रक काला घरन बड़ी पीपी साइड ना दबो गप से दिलल का पानी भी कमर जीबो ई कुलिया भी नकली भातार हलो भर पेट भात खाएला भातार हलो असली भातार हो दे बैठल बड़े ऊपर परम पिता परमेश्वर जे भाव सागर से पार कर दे ओकरे को असली भातार कहल जाला ई कोई भातार थोड़े है जा हमनी का ई बल मुआ ए धरती पर जे बा सब कोई नैहर में बा सब कोई जितना लोग जे खड़ा बा सब कोई नैहर में बा कैसे कैसे जहां नैहर रहे ओकरे के नैहर कहल जाला हां ए जे कोई रहे खातिर आइल बा ना एक ने एक दिन सभे के जाही के बा हां त जहां नैहर रहे ओकरे के नैहर कहल जाला जहां चल जाए के बा ओकरे के ससुराल कहल जाला ए जाके पूछिए कि रे हम भेज रही भोजन करे खातिर लेकिन तेल तो लग गइले अपन भोजन करे खातिर आओ महाराज हमनी के थाना में गाड़ी धारा जाता बोलेरो स्कॉर्पियो सफारी आओ त अपना से बड़का आदमी से कह के पैरवी करा के छोड़वा लेता आओ मुखिया जी के फोन लगा दे विधायक जी के फोन लगा दे विधायक जी तनी गड़िया हमार धारा गल फोन क के थाना में से छोड़वा दी ना विधायक जी फोन करिया हेलो थाना प्रभारी महोदय थोड़ा वो अपने आदमी है गड़िया छोड़ दीजिए थाना अध्यक्ष गाना छोड़ गाड़ी छोड़ दी लेकिन जे दिन होई गाड़ी हो थाना में धरा जाई ओ दिन की नाहू के पैरवी ना चली ओ दिन मुख्यमंत्री फोन करी उनको पैरवी ना प्रधानमंत्री फोन करी उनको पैरवी ना चली ना रेलो मंत्री फोन करी है कहलो हम रेल मंत्री बोल रहे हैं तब भगवान जी कहे कि चुप हम रेल मंत्री बोल रहे हैं यहाँ जो आता है उसको सिर्फ ठेला जाता है अब भजन ना कोई लुका कोई एक को नहीं हर में ढीललू ढीललू हे एक को नहीं हर में ढीललू लेके बाप हमारा के कहले हम इस सीमा के उल्लंघन कर देले पर प्रदुमन परदेसी जी सुमिरन में हम कुछ भी कहनी हां तहरा दल में तो हम ना गरनी ना तहरा लोगे तो हम ना गरनी ना जौन भी गोले बजल रहनी अपना दल में गोले बजल रहनी हां तू दल से दल में काहे काहे बुझे कि जौन गाय गरम हो गइला दूसरा के टोला में जाके घुमतिया त बुझी के वो टोला में ओकर सार नहीं घर मिला तो जब तू पगा हाथ तुर ले मारो त तुरे में हम हूं हां भाई आओ अरे सब तुरे के
एकरा के तू गोला कहत देखो हम पहले किसी को छेड़ते नहीं हम पहले कभी किसी को छेड़ते नहीं और जो मुझे छेड़ता है उसे हम कभी छोड़ते नहीं। अरे गेंडा स्वामी बहुत सुंदर पुरस्कार थाना प्रभारी महोदय अभी भोजपुर में ही पोस्टिंग बा जगदीशपुर में प्रमोद भैया का हम हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन करब। अब बहुत जल्दी यहाँ के दरवाजा पर भी कार्यक्रम होखे वाला बा। नारायण जी बनौले रखी भोला ना सही है प्रार्थना करब। अरे गेंडा स्वामी ये जो तुम खेल खेल रहे हो मैं उस दिन से खेलते आ रहा हूँ जिस दिन से तेरे पूर्वजों बाल में खिजाब लगाया करते थे। गौनई तो ऊ चढ़ा दे बाती लेखा नोटी पर नुकी बिहान से तार मैदाने ना उतरी 1 घंटा लग जाए। खिसिया रोता काहे बोलता तू? अच्छा तू गावत रहा तो हम बोलत रहनी है लगा गई अरे वे लोग बताई हम बोलत रहनी है जब गावत रहे था ना तो जब हम गावत हैं तो तू बोले लगे होता। देखी एक कलाकार के डरे दिमाग से पसीना निकलता है। 2000 के खेले लोग से पसीना निकलता जानता रेला में लोग की फिर फेल ना होई। बाबू अरे तबले फिरा पर हलू नहीं हारा रोशन भाई देखो तू हमारा के हेंगा कह देबो चाहे हम तारा के हेंगा कह दे कहीं कोनो मैंने नहीं रखा ऐसा हूं चढ़ा देले ई झूठो के कहल जाला। अच्छा तू हमरा के हेंगा कहता कि प्रोग्राम बढ़िया नहीं खगाओ अगर जो हमार गो नहीं निमन ना होत तो अब यहां साज बाज बान हम घरे चल जाम। रउआ सब बताई इनका के रेला तनी कि ना सबको हाथ उठा के बोलो फिर देखी मौका के ये चिन्ह हो आहा जोरे औरी करो मौगा का हाथ ना मत कह देबलू तब वो कही कि और कीजिए ना और कीजिए ना आप मजा ना अब फकनी तबले फिरो पर हम नहीं हारा में एक दिन परीक्षा देवे जाए के रहे रोशन के जल्ला भुवन भाई और हो आदि दुर्गा पूजा समिति के काना घाटा औरी हो आदि। एक मिनट जब तू गावत रहता हमने के बोलत हम गावत तो तू बोलता रहनु बैठ जकर जब तू गइब त तू यही में चिल्लाता रह जब तू गइब तो हम माइक लेके लागो भाला कर जकर ऐसे जैसन करबो उसने हमें होआ दो थोड़ा कौशल से हो दुर्गा पूजा भाई फाटे के ना चाहिए दम है तो पास करो और न बैठ के बर्दाश्त करो जोरो बैठ पर बात का है बा ऐसा हूं पसेना छूटता पहले पर परैनी ना होके के चाहिए दम तो पास करो बैठो आराम से औ देखो बैठा ना तो निहरा के गिरा एक दिन परीक्षा देवे जाए के रहे जाने नहीं आओ कहले कि भैया कल सुबह रही से एग्जाम बा हम आ जाए के बाद छपरा तनी हमरा के जगा दी हो कहले कि भैया हमने के संग ही सुतत है सब तनी सवेरे जाग जालो आ तनी हमरा के जगा दी हो तनी जाए के बाद एग्जाम दे कनी ये भैया तारा से के कह देला कि हम सवेरे जाग जाइले हमरो नींद लेटे से खुलेला अगर जो तारा पहले जागे के बा त हई हमर हाथ में धला हमरा जागे से पहले ही जाग जाली जग जेबो तू जाग चल धो के जगह धो के जब